अपन बकरिए मुझराई रहती है के जन माई बाबू काहे खातिर बियाह शादी कइला हन के एगो मलामत भेज देला हम तनके आदमी झाड़ू लगवा देते कट मोर चूल्हा कोड़ के बकरी रख देती है कहा ताकि तनके दुआरी पे बांध के रखा हो तो ना हमर जानी हमर परानी ओकर हमर आत्मा बसेला हमर दूर ना रही आ तनके से भल दिया जोन में भाई बताओ ना पूरा घर में बुझाता ना कि परफॉर्म मार के चले के पड़िए दादा अब कपड़े में बैठ जो हट त झाड़ू लगाते ने जिले देखो तो क्या कोई बकरिया चूल्हा के जगह नहीं मिले तो बैठे भाई का ई कॉमन नियम हची दी का नियम ना मन के सहकल भी है ठीक न छोटकी हमारे रहल लेके जात हमारा लागत है नु के छोटकी हुआ आदमी नहीं है जानवर यही से जानवर आदमी सब कर्म क के आदमी है बकरी पोसे पे आगुला चीज ये तो सुनी ना सबके माई बाबू देवेला भैंस गाय मतलब जौन बुझे तो बुलेट दूर तो बेटी रोज रोज घूमित बाजारे जाके एकर माई बाबू देवे बकरी देख छोटकी बकरी या बकरा का बात नहीं खे मान ले कि बकरी अपना जगह पे बापन दुआर पर बानल भी खाती है पीती है ये पूरा घर में नचावती है रे आ ए दीदी बाकी कुछ भी कहीं जी हमारा तो दिमाग जड़ जाता हमरा घर में आ जाए हम कह देले बन देवर जी से कि अगर हमरा घर में बकरी आ गई तो हम बकरी के गोड़ तोड़ दे हमारे भैया भब जाए कहते नहीं के माना कतनी के मत आवा जाए तो का कोई जे पूरा घर बकरी आइन महकत रे दादा हमरा रहल नहीं कि जाते रे छोटा की पता ना आ जाए कोई से बकरिया के साथ खा ले पिए ले की तरह कम तरह मन घिना जी एगो थरिया में दोनों खात रहे ने बकरिया खात रहे ने उ खात रहे कनी करे रे कनी का करते हो तो कहते हमर जानी है जब हमर जान मतलब अपन जान से हमरा खाए में काची के थी झूठ बा काची के कटवनी अरे राम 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 मुझे भागनी हम समझ जा तू जाइए दीदी हमार तो सुनिए के थी आगे तो बट गए पता ना ओकर माइयो बाबू कैसन बट गई कैसन लिया खनगिन घर के पैसा रे सड़ा घर के देखत नहीं खीस अपन तो देखत नहीं के बकरियों के माल के रोज नहाओ तो धोओ तो नहीं के बकरिया के खाली सोट रहती है भीरी कैसे ही रहती है हमरा बुझाते नहीं के कदन जी दीदी पता ना और हमनी का तो पट्टी पर में काल गुने लगा खोज अपन अपना गाना गिने लो जी देवर बाबू देखी भाई नो कोई घर में बकरी रखी आ कुकुर रखी या बिलाई रखी नो तो हम पहले ही ये सोचता नहीं कि बेटा हुआ कैसे घरवा में सूतत काटे ओमे बकरिया रहती ओने में उ रहती है ओने में उ जाके सूतत काटे हां जी दीदी अब कौन है सुनी ना शाम के का खाना बनी जी ए छोटा की हम कुछ नहीं जानत रे कल सुबह ऐसे मैं बकरी जुठिया दिले रहे ओकरा फुर्सत बाटे अपन बकरी से आए 5 मिनट के हम जाता नहीं हम अपन खाना ना बाजार से समोसा मंगा के खा ले अब ई का तो निकला आदमी के बाजार से खाना आवे लगे हम नहीं कहां जाई सबके बाजार से मंगा खाना जिमा ले ले बाटी तो जिमा ने कौन बात ना बच्चे मंगावा सन खासन कोई थी नहीं के अरे कोई छुटकी हां दीदी जी एने आवसन दोनों छोटे हम ना बने हमरो पेट नहीं खे ना बने रे तो हम काहे के हां त हमारे को पेट नहीं खे हमरो मर कमाल हम बिना हमारे को पेट नहीं खे हमरो मर दे जी ना रहेला कि सब के बना दे सब कोई खाई आ हमें जी नौकरानी बना रही नया नरल पे तो ना करता हम करी दादा हम आई तो खटत आदमी के एड़ी से लेले का पार लह करत रहे इनकर जाई भी ना त अपन बकरिए मुजराई रहती है इनकर देह हमनी के देह ना हटे नौकरानी जी उतरल बनी जाए एगो घर में बकरी ना जी के का लागल बिया जब देखा तब नो हमर जान भी अरे गु पता ना कौन दुनी नाम धो के बोलावती है जी दीदी जी हां अरे बाबू देखो ना बुझाते ना केनो घर में हो का कोई भाई दादा बताओ देवर जी के शादी भइल कि चलो घर में छोट गोतनी आखिर काच कुआर बाड़न त शादी बियाह कर दिहल गई त का कोई जानलस कि कन्या के साथ देखो बकरिया जी घर में उ दहेज में आइल नो ये दीदी ना भागम ओकरा बुझाला के बहिन ही है ना भागम जी दीदी अच्छा ओकर माई बाबू कैसन बन जी आई त कि ओकर माई बाबू दीदी जी हां देखिए हम कहत तनी ना कि ओकरा के अलग करे तो ओकरा के नैहर भेजेबाई ठीक बनू अब उहे तो हम प्लान बनाए तना आदमी घर द्वार लिपत आदमी के एथी भइल बाटे तन की आदमी के दिक्कत होता है हमारा घर में बकरी कोई के आ जी त हम ओकर गोड़े तोड़ दे हम बिना बकरी के बात कहत हवे तोर का कहला बेटा जन बाटे ओ पे बैठैले रहे बैठा के मार ढेरा मजा ना पूरा बेड से छोट के दादा कौन दिन छोट के हमर सब का बड़ा फीच ने पुल में दूध पिया तो अब फीच है तो कहतिया और कहते कि ए दीदी जी रहो अपना मर्द बिना रह जाई तो कहली कि ना तो से सोची कि हम एकरा बिना ना रह अरे ओ तोरे कह देले या तो तोनी के ना कह बना देखिए ना कि छोटे के तरह के कपड़ा पीछ के तरह खाना बना के दे तू खाई ना दिनु तो हमारे पेट में सुतले बेनु हम बकरी को करे गरियाई जतना मन करियो ता ना हमर कैसे हिम्मत ओकर हो गेल हमरा घर में ढुके के बकरी के ढुकाए के हमर बेड पे जन को ना छोड़ी जो उठी कहती है गरियाई ना करी ना सुनो हम तोनी के बता दे तनी अपना अपना मर से कह सा आ ना तो देवर जी से कह के अलग कर सा देवर तो मौगे बाटे कोई घर में बकरी घर में वो घर में उठ जाता के अरे हम का करी रे हमरे के दे तो सन जोहरे खा के मर जाई
रौरा काहे के मारम हमनी के मर जाए जी उ रही ना घर में बकरी लेके हैं आदमी के जीप पिताइल बाटे कैसे रही आदमी कैसे ना रही पूरा घर में होकताटे सुबह ली पनिया मैं घर खुरखुन कर रख दिलिए बकर ई ना कि दुआरी पे बांध ले दुआरी पे बांध दे बकरिया का चबा दिन जा देखा तनी कुल शिकायत सुनत इंसान जानी के ना ए कने तेरे बकरी नीमन भी आ जा साबुन शैम्पू नहावा के बंधले अपन खुटवे में हां तना हवा ना कुल सुनत तनी समझ गनी जा अरे का चाहते जा हमर बकरी के पीछे हाथ के पड़ गल बन जा का लागत है कि हुड़िया देते ते जे खाए खाती ने इतना हमर बकरी खा के मटा ए जिगा के दाम बकरी दुबराइया गइल आ जानवी तू कितना बोलते रे ते का जी दाम बकरी के जान हम जगह ना रह देबे मरा जा तनी जा हम छोड़ के चल जी बोल दी जाने के हम लड़ चल जाई ई बता तू का चाहता है तोरे एगो ना बोलेला हमनियो को बोलेला ठीक बा का जी काई करते बताई ना जब देखे तब हमरे जानी के पीछे हाथ के बैठल बन जा ई का हमर घर में ढुका लिया बोल का है ना हाथ के पास हमारे जाने के ना हाथ मत लगाई खा दियो करा के रोटी बनी के ना ऊपर और हटी के खा जानवी देख नहीं क्या बोलता है क्या बोली जी क्या बोली हां देखी का करबे अरे यार का बोली के बाद आई का हमारा बकरी भाग छोड़ हाथ देखी आपसे ज्यादा इज्जत बाटे समझ नहीं हो का रे का इज्जत बाटे पूरा इज्जत कर लेके चुप निकल घर से देखी निकल बियाह करके आई बनी समझ गई नहीं ऐसे भाग पड़ा के किया ले ओकर इज्जत मैंने तो लौकत नहीं के इज्जत करना बाटे हां हमारे ये घर में हक बा हमरा का अलगा कर दी जा अपना अलगा लेके रहो अलगा लेकर आओ दुआरे पे जाओ हां काहे के दुआरे पे ये भाई दो दिन के देखा हमरे में हक बाटे समझ नहीं ये भाई बाबू संस्कार देले बाबा ना का है आपको भाई बाबू संस्कार तेरे कहे करे से एक जान जाना एती संग ऐसे कल जला जानवर ना जीव का समझ लो बाबा पे बैठा जानवर केहू नहीं खेजीगा तनी बोले के सहूर से चुप जा देखी तोरा बात कर बोली हमरा से बाप अरे तू सब के माई है ठीक नु तो लिए तोर बेटी ना तू हमर दादी है मानू हाउ ना तू कतरा बोलते रे ना इतना बड़ है नहीं तो बड़े है दीदी खाली कर मरद साफ करे मैं बोलाई दे और बबुआ के अरे बोले ना हुआ के कुछ ना कर समझ नहीं हां तो मेर मां गोया गुल बड़ा के आगे का कर सकत बाड़ो मेर मां गोया गुल बड़ा चूड़ी पहन के बैठो घर में तू करियन का अरे राक्षसी नहीं बिया ए बिया अरे यानी के डाइन पैसे नहीं यानी के घर में एक आदमी से क्या लाग खुद यानी के जानवर लांगा से डाला ले ठीक बा लांगा से नांगा डरा लिया तोरा लेखा राक्षसी को ना देखनी ठीक बा हां तो तनी मार के नहीं के दिया भाई एकदम जान देखा तो जी ठीक नु हमरा से ना लड़ी ठीक बा मार ये मार सुनाई गा ढेर भइल बिया चला का जानता हो जा का जानते जी तो बगल ना रहे ना हम जरा ही देखी जा आपके बाप का घर है जी सुन अलगा को बेनु हां कर दे हम क्या काम सब साल का होकर माई बाबू ये कुछ संस्कार सिखले बा जाके जो कोर्ट कचहरी के जो बोला ले जो काहे के जान हम घर में छोड़ हम ना जाए जो जले जो ना जाए हम ये घर में रहा सुनो सब हमरा कुछ न चाहिए एक बकरे ले अस ने काट के बिक दे बकरे के लिए जान तो नहीं भगा लगा करी हम एकरा में रहम ए दीदी बकरी के भगा देनी जदी बकरी न जीव के काल रहलसिया एक दिन एकरा के भगा दिहल जाइए बकरिया जीव के काल ना है इनकर नेरेटे दाब देबे देवर के दूसरा बियाह करो से लोड़े पड़ गेल है जी दीदी लड़े मले तूने कॉलन को मार के नु ये दीदी हमरा डर हम पीछे हट गई नहीं है अगर रख छू दल रही तो मार के हम कपार फाड़ दे ये को देख हमर मार दे है आई हो दादा चली रो को हर दिल में पेट रो में जान प्राण बसेलन जी हर देख परिवार सुन हम बताते एक बात कही एकरा बकरी भगा देलु सुनो ठीक बा अगर आज ये बकरी तो देख ले काट के कैसे आई अब कैसे आई हम बानी नो बकरी एमे घर में हेल लेके सकत अब ज्यादा बोलते न ओकर हम तो दवाई देता है अब मरी अपना बकरी बिन मतलब हम तो चाहत रहनी हमरा एकरा से कोनो दुश्मनी नहीं के हमरा बकरी से दुश्मनी रहलटुए यही तो बकरी हम जानवी के न गइल देखी जा अगर जहां हम जानवी के होला घर में लाश बीच एता याद रखल जा तोरे बीच के हम के ढेर आदमी बनी जब अरे जान जाना कुलिन जानी के ना चाहते पिसा देना तो करेगा आज पुलिस लेके आ जाए से कुछ बिगड़ी ना हमनी के हमनियो के बानी जा
बाप रे बाप बुझा तक जानते इनो एक अकेले बाइनो तो कुछो कर ली हन। हां हमनी को हम तो अकेला ही काफी बानी कि ना वो तो छोटे मोटे दीदी लोग के साथ हम ले बिला। बाप रे बाप बकरी गोली है ओकर पीछे से इहो गोली है ज्यादा इहो चल जाई घर से तो ठीक है बटुए। वैसे ही जो ये साइल भी घर में उतार के रख देले भी हमनी के।